एजी हमरा नैहर जाए के बा, हमरा के नैहर लेके चल। नैहर जाए के बा? अचानक काम तो नैहर जाए के बता रहा। और माई बहन दिन भर कर करत रहता लोग घर में। हम ई घर में 1 मिनट भी रह तुम पागल हो जाए। हमरा दिमाग में एकदम गोबर भर देले बा लोग। हमरा के 2-4 दिन खातिर एकदम नैहर लेके जाए, नैहर चल जाए, मन बदल जी हमार, फिर हम आ जाए। अरे नैहर न जाए के बा तो ये कौन गलत बात बा? चलो हमरो ससुरारी ह, तनी 4 दिन हमहू ससुरारी में रहे, तनी साली से भेंट मुलाकात होई, हमहू तनी आराम कर लेम, तो ये में कौन बड़का बात हो गई? ठीक बा चले। चलो तनी ससुरारी हमहू घूम के आई। चलो बैठो। चली चली। प्रणाम माई। प्रणाम। अचानक बबी तू हमरा के ऐसन घर में बियाह कर देले बारू कि हम का बताई। उ घर ना हो, जंगल है, जंगल। और घर में रहे वाला सब लोग जानवर बा लोग। आइल बारू तो अब रह 2-4-5 दिन। ठीक बा। आ बबुओ जी ढेर दिन पाइल बानी, उहो का रही। तले हम तनी खाना पीना के व्यवस्था में लागत तनी का बा का ना बा। ठीक बा? ठीक बा। आराम कर लगन दोनों जन। तले हम आओ तनी खाना के व्यवस्था कर। ठीक बा। 2 गिलास पानी पहले तनी भेज दो। ठीक बा, भेजा तनी। आवेल पानी। दीदी प्रणाम। खुश रह बबुओ। प्रणाम जी। खुश रहो, खुश रहो। तब और सब बताई लोगन। सब ठीक बा बबुओ। भौजी कहाँ बड़ी रे? लौकत नहीं की। घर में आराम करते जी। आराम करते रे। ठीक बा, बैठी रहो, तनी आओ, तनी काम बा कुछ। ठीक है, ठीक है। देखनी नु, एगो हमार घर बाटे, एगो राउर घर बाटे। राउर माई बहन सबेर के 5 बजे जगा देवेला लोग, ऊपर से काम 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 करत रहेला लोग। राउर बहन तो हमरा के एकदम नौकर समझ लेले बाड़ी। कौनो चीज चाहेला त भौजी भौजी करत रहेली। आलू के सब्जी बनाइला त परोड़ा के सब्जी मांगेली, परोड़ा के बनाइला त भिंडी के मांगेली। भर दिन ये परेशान करत रहेली, कुछो काम करबा खाली बैठ के भर दिन पलंग तुरत रहेली। उ हम तो उनका से परेशान हो गइल बानी, और माई से बहिन से। एगो हमार भौजी बाड़ी, देखो तनी कितना सुख बाटे। 8 बजे तक सुते लिए, कोई उनका के बोले जाला ना, बोले जाला काहे बोली कोई। एगो राउर माई बहिन बा लोग 5 बजे के मारी ठक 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 करे लागेला लोग। आ गइली। का बमनी भौजी जी? प्रणाम भौजी। हाँ खुश रहिलो। का समाचार? ठीक बा। ई का हो गइल बा होताड़ा? आ छोड़ी होने मत कुछ पूछी। अरे ना बताओ ना, कैसे चोट लग गइल? अरे जान तनी बात ई भइल नु कि तनी दाल में नमक ज्यादा पड़ गइल नु, तले मम्मी जी हेंगा ढाह देली देवाल पर, तले जाके देवाल पर लड़ गनी, कपारे फूट गइल। का करी, ये सब तो बात छोड़ी, अपन समाचार बताई। हमार सब ठीक बा। ठीक बा नु? अचानक आ गनी है, फोन और ना कनी है? हाँ अचानक आ गई होते हैं। आ उ सब छोड़ी, अपना ससुरा के हाल समाचार कहो। बताई। देख लेलू नु, यहाँ के संस्कार वहाँ के संस्कार में कितना अंतर बा। हमारा के तो खाली मुंह से बोलल जाला, आ यहाँ तो मुड़ी कूचल जाता है। काहे बबुआ जी, काहे एगो बोल का रहबो एजा? ना ना चली, हम वही जे ठीक बने। जानतनी केहू के ससुराल होके, हमार होके, चाहे हम भौजी के होके, कोई के ठीक नहीं खे। लड़की खातिर नैहर ठीक, नैहर कुंवारे में ठीक रहेला, शादी के बाद ठीक नहीं खे। हाँ तैले उठावा, प्रस्थान करो। चली चलो तनी भौजी। नाश्ता पानी वानी कह के जाम रे, हिंगो काहे जाता नी रुकी ले। ना ना हम ठीक बानी, हम पी लेले बानी सब पानी पीनी हो सब। हमनी के ठीक पेट बा। भर गेल। तू ध्यान रखियो। आता ना जल्दी चल जाम लो। लागो था कि इनकरो ससुरा में कुछ भइल रहल का, बिना फोन ऑन कइले आ गई रहली है। हाँ तो जैसन करनी वैसन भरी है, करी है माई तो पहिए जाई। इनकर माई हमरा के शासन करतरी तो उनकरो शासन, उनका के शासन करतरी। हाथ के तसली हाथे मिलेला। आ सब केहू अपना बेटी से प्यार करेला, बेटी के बहुत लोग मानेला। पतोहिया के कबो बेटी बना के अपन रखी तब नु बेटी बुझी, तब नु पतोहिया सास के माई बुझी है। सो जैसन करनी वैसन भरनी। हमरा के तू गजन करता, हर बेटी ओने गजन पई है। ठीक भइल बा, बढ़िया भइल बा, खुश बनी हो।